बेरा हे प्रदेश भर के जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। सारंगढ़ विकासखंड के ग्राम लिमगांव खोकसीपाली म नक्सली मन बीडीसी अउ सरपंच के घर म पर्चा फेंक के लाखों रुपया के करे हे मांग। मांग के पइसा नइ देहे जाए म जान ले मारे के दिए हे धमकी। रायपुर के सड़क हादसा म गइस हिस्ट्री शीटर अफसर के जान। 3 दिन पहिली ही बिसाए रहिस नवा कार, घर जाए के बेरा ट्रैक्टर के टक्कर ले होइस हादसा। नान घोटाला म रमन सिंह के करीबी मन के संग निलंबित आईपीएस फंसत हे ईओडब्ल्यू के भंवर म। चिंतामणि के गिरफ्तारी के बाद कई जगह म छापामार कार्रवाई के करे जात हे तैयारी। इंजीनियर डे के अवसर म भारत रत्न विश्वेश्वरैया ल राजधानी म करे गइस याद। संयुक्त अभियंता संघ सिविल लाइन म आयोजित करे गइस कार्यक्रम। राजधानी के महापौर होइस शामिल। जनता कांग्रेस नेता अमित जोगी के स्वास्थ्य म होत हे तेजी ले सुधार। डॉक्टर मन के मेडिकल बुलेटिन होइस जारी। अस्पताल ले छुट्टी के बाद भेजे जाही जेल। राज्य प्रशासनिक सेवा संघ के प्रतिनिधि मंडल प्रदेश के मुखिया ले करिस मुलाकात। अपन विभिन्न प्रकार के मांग ल लेके सीएम ल सौंपिस ज्ञापन। पूर्व मंत्री अजय चंद्राकर के आइस बयान, दंतेवाड़ा म शिकायत ऊपर नइ होथे कोने कार्रवाई, जिला प्रशासन हे दबाव म, कांग्रेसी करत हे खुलेआम आचार संहिता के उल्लंघन। सीतापुर म कांग्रेसी जलाइन पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के अउ अजीत जोगी के पुतला। अंतागढ़ उपचुनाव अउ नान घोटाला म नाम आए के बाद करे गइस पुरजोर विरोध, जम के लगाए गइस नारा। दक्षिण बस्तर सुकमा के दोरनापाल गोलमपल्ली इलाका म नक्सली मन पेड़ काट के सड़क करिन जाम। पर्चा फेंक के कश्मीर म 370 अउ 35 ए ल बहाल करे के बर करे हे मांग। संग म कश्मीर पुनर्गठन अधिनियम ल वापिस लेहे बर करे हे मांग। मुंगेली के पड़ाव चौक म पुलिस के बर्बरता दिखात वीडियो सोशल मीडिया म होत हे वायरल। तीन पुलिस कर्मी मन द्वारा एक व्यक्ति ऊपर लात घूंसा ले वार करत आए हे नजर। जांजगीर के नवागढ़ क्षेत्र म विराजमान गणेश प्रतिमा के करे गइस विसर्जन। गांव के चौराहा अउ घर म बइठे लंबोदर स्वामी ल लोगन मन कहूं रामधुन म त कहूं डीजे के धुन के संग करिन बिदाई। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक के, ब्रेक के बाद फेर लौटबो। तब तक आप मन देखत रहव आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।